भारत माँ के रतन बेटा, बढ़िया आयों गा, मैं छत्तीसगढ़िया आयों गा, मैं छत्तीसगढ़िया आयों गा। सर्वप्रथम मोर अंतस म भगवान स्वरूप बैठैया मस्तुरिया जी ल मैं नमन करत हौं। अउ आज छत्तीसगढ़ी राजभाषा के सब्बो झन ला बधाई देवत हौं। अउ आज यही अवसर म मोर मन में एक विचार आइस कि काबर हिंदी म, मराठी म, पंजाबी म, अपन अपन राजभाषा म सब कैलेंडर निकलथे, त महू ला एक विचार आइस कि मैं काबर नहीं एक ठन अपन छत्तीसगढ़ी भाषा म छत्तीसगढ़ी संस्कृति ला लेके हमर पुरखा महतारी मन ला, हमर पूर्वज मन ला लेके, तीज तिहार मन ला लेके एक कैलेंडर बनाया जाए। उही विचार ला लेके मैं एक कैलेंडर तैयार करे हौं, बछर छत्तीसगढ़ी कैलेंडर। एहा आप मन ला जनवरी से पहली बाजार म मिल जही। अउ आप मन अगर एमा अपन कोनो व्यवसाय, व्यापार के विज्ञापन छत्तीसगढ़ी म देना चाहत हव, त विज्ञापन आमंत्रित हवय। ओमा संपर्क करे बर फ्लेक्स म नंबर लिखाय हवय, ओला देख सकत हव। अउ छपे के बाद अगर आप मन ला मंगवाना हे, ओकर बर आप मन संपर्क कर सकत हव। छत्तीसगढ़ राजभाषा के आज दिवस हे, ओकर उपलक्ष्य।